भाई करण खान, छॉलीवुड अभिनेता। तो सादर ये मंच समर्पित करना चाहूंगा। आप भी लो, आप भी लो। कुछ खोना है, कुछ पाना, कुछ खोना है, कुछ पाना, हा रे संगी, जीवन के खेल पुराना, हा रे संगी, जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते जाना। हा रे संगी, जीवन के खेल पुराना। आयोजक समिति मन के बहुत बहुत धन्यवाद। ये ग्राम लहंगा के जम्मो रहवासी मन के हमन आभारी हन, बहुत बहुत धन्यवाद। मंच पे उपस्थित जम्मो अतिथि मन के धन्यवाद कि अतेक बढ़िया सम्मान समारोह में हमला बलाइस और अतेक बढ़िया सम्मान दिस। मोर फिल्म आप मन देखे हो ना? कौन कौन देखे? आपो मन देखे? अभी मोर एक फिल्म आए रहिस हे राधे अंगूठा छाप, ओला कोन देखिस हे? अउ लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप ला कोन देखे? सब झन देखे? ओमे काका मोला बोलथे के, "बेटा राधे, शराब तो पीते हो ना?" त मैं हा किथंव, "हाँ काका, पी लेथंव, फेर कभू कभू तिहार बार में।" फेर साले पिए के बाद एकदम घुरघुरासी लागथे, जैसे कंवारा टूरा मन ला होथे ना, वैसने अनशन होय ल धर लेथे। त काका किथे के, "अरे कुछ नहीं होता बेटा, पी लो।" त मैं बोलथंव कि बने सोच ले काका, "अरे कुछ नहीं होता यार, पी ले।" त ठीक हे, दे दे काका, भर दे न काका, अउ दे न काका। अउ तहन फिर मैं तीन पैग मारे के बाद बोलथंव, "का होगे भाई? अरे भर ना भाई।" तहन फिर ढपली ला उठा के किथंव कि आज तो मैं बजाऊंगा। सुरता हवय ना? तो संगी हो, अलग-अलग फिल्म, अलग-अलग एल्बम के माध्यम से आप मन के मनोरंजन करे के हर बार कोशिश करथंव। अउ सम्मान आप मन के होना चाहिए, ये आप मन के सम्मान हे, ये आयोजक मन के सम्मान हे कि ओमन मोला यहाँ बुला के अतेक सम्मान दिस। ओकर बर मैं फिर से एक बार दिल से आभार व्यक्त करत हंव। अउ होली के टाइम हे तो जाते जाते अपन होली के एक गीत ला गुनगुना देथंव, लेकिन आप मन जोरदार तालू बजाहू। भाई, जैसे आगे यार, एक टेंशन दे दे भाई, ये मतलब तकलीफ है ज्यादा। आदरणीय पी एल कुर्रे जी, आदरणीय आकाश कुर्रे जी के भी मैं धन्यवाद व्यक्त करत हंव कि अतेक बढ़िया मंच हमला प्रदान करिस हे। त होली में आप सब झन होली खेले हव, होली के गीत मोर आप सब झन सुने हव, मैं हो सकथे नाचे भी होहू। वही गीत आप मन ला दो लाइन सुनात हंव। अरे खत्म करे तैं क्वार्टर अथी, ये बोतल घलो सिरागे जी। अरे पी ले आज पियत भर लेथे, झन जोश म होश गवाबे जी। त सतजुग मा दूध मिले अउ द्वापर मा घी, द्वापर मा घी। अरे कलजुग मा दारू मिले कुकुर के तीर, भाटो कुकुर के तीर। कलजुग मा दारू मिले। कोत कोत के पीर, भाटो कोत कोत के पीर। लेकिन हमन ला पीना नहीं हे, काबर के दारू पीना स्वास्थ्य बर जेन हे हानिकारक होथे। ये सिर्फ गीत हे, मनोरंजन हे। अइसने आप मन मनोरंजन लेत रहव। मैं नवा नवा फिल्म, नवा नवा गीत के माध्यम से आप मन के मनोरंजन करहूँ। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार और जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद करण भैया, आप मन हमर मनोरंजन करे।